Subscribe to our channel, Sin TV News, and press the bell icon for the latest updates. अस्सलाम वालेकुम नाज़रीन, राजधानी टाइम प्रोग्राम सां गॾु मां आहियां गौर गांगरो। नाज़रीन, हिन वक़्तु मुल्कनि में जेको जलसनि जी सीज़न आहे, ख़ासि तौर ते गिलगित बल्तिस्तान में त चूंड आहे, चूंड जलसा जारी आहिनि। उते न सिर्फ़ु अपोज़िशन जा जलसा थी रहिया आहिनि, पर हुकूमती धुरियूं बि जलसा करे रहियूं आहिनि। पंहिंजो पंहिंजो बयानियो आहे। ऐं हिन वक़्तु ॾिठो इहो वियो आहे त मुल्क जो चीफ एग्ज़ीक्यूटिव वज़ीर आज़म इमरान ख़ान बि हिन वक़्तु जलसनि जी शुरूआति करे चुको आहे। काल्ह हुन KPK सवात में जलसे खे ख़िताबु कयो, जॾहिं त अॼु बि जलसे खे ख़िताबु कयो आहे, जंहिंमें हिन पंहिंजी हिकु पुराणियो बयानियो वर्जायो आहे ऐं चयो आहे त अपोज़िशन खे NRO हू कंहिं बि सूरत में न ॾींदो ऐं अपोज़िशन जी जेका हिकु एजिटेशन आहे उहा सिर्फ़ु हू पंहिंजे एहतसाब खां बचण लाइ करे रहिया आहिनि। जॾहिं त बिलावल भुट्टो ज़रदारी साहब जो जेको बयानु साम्हूं आयो, जंहिंमें हुनजो चवणु हो त जेको नवाज़ शरीफ़ साहब इदारे जे सरबराह जो नालो वठी तकरीर कई ऐं हू उन ते हैरान आहे ऐं उन नवाज़ शरीफ़ जे अहिड़े बयान खां लातकालकीअ जो इज़हार कयो आहे। अहिड़ी सूरत हाल आहे। हाणे अनुमान ऐं गुमान ज़ाहिर कयो पियो वञे त छा अपोज़िशन जो जेको इतिहाद हो उन बिलावल भुट्टो ज़रदारी साहब जे इन बयान बैदि बरक़रार रहंदो। उहा जेका एनर्जी हुई, उहा जेका सरगर्मी हुई अपोज़िशन जी, छा बरक़रार रहंदी या उन में का माठ पैदा थी सघे थी। जेतोणीकि नवाज़ लीग जो चवणु इहो आहे त इहो हुनजो हिकु ज़ाती ख़्यालु आहे ऐं बिलावल साहब जो चवणु हो त असां जेके हिन PDM जा जेके बुनियाद विधा उन्हनि बुनियादनि ते असां हिन वक़्तु बि बरक़रार आहियूं। जॾहिं त अपोज़िशन सख़्तु तनक़ीद जो निशानो बणाए रही आहे बिलावल भुट्टो जे बयान खे वठी, ऐं अपोज़िशन जे हलकनि जो चवणु आहे त अपोज़िशन हाणे ॿ टुकर थी वेंदी, उन्हनि जे बयानीअ में तज़ाद अची चुको आहे। हाणे ॾिसिजे त इहा हुकूमत ऐं अपोज़िशन जी जेका लफ़्ज़ी वेड़ आहे उहा केतिरी जारी रही सघंदी, या अपोज़िशन केतिरो एजिटेशन में वञे थी, या इहो मामिलो आहिस्ते आहिस्ते माठार तरफ़ वञे थो। ॿिए तरफ़ अमेरिकन इलेक्शन में डेमोक्रेटिक पार्टी जो सदारती उम्मीदवार जो बाइडन जी जेका हिन वक़्तु चूंड में सोभ आहे, उहो अक्सीरियती सीटूं उहो हासिलु करे चुको आहे, पर हिन वक़्तु उनजे कामयाबीअ जा रोशन इम्कान नज़र अची रहिया आहिनि, जेतोणीकि उनजो अञा नतीजनि जो बाज़ाब्ता ऐलान न थियो आहे। इन सभिनी मिड़ीन मामलनि ते असां ॻाल्हाईंदासूं। जी नाज़रीन, हिन वक़्तु असांखे स्टूडियो में जॉइन कयो आहे प्रोफेसर ताहिर मलिक साहब, जेको इंटरनेशनल रिलेशन जो माहिर आहे। अमेरिकन इलेक्शन ते साणसि ॻाल्हि ॿोल कंदासूं। जॾहिं त असांजे ॿियो महिमान जॉइन कयो आहे टेलीफोन ते डॉक्टर दर्शन, जेको MNA आहे मुस्लिम लीग नवाज़ जो। साणसि असां पॉलिटिकल मौजूदा जेकी सूरत हाल आहे, अपोज़िशन जो जेको इतिहाद आहे ऐं बिलावल भुट्टे जो जेको ताज़ो बयानु आहे, इन ते असां साणसि ॻाल्हाईंदासूं। असां डॉक्टर दर्शन खां शुरूआति कंदासूं पंहिंजे गुफ़्तगू जी। अस्सलाम वालेकुम डॉक्टर साहब। वालेकुम सलाम। डॉक्टर साहब, इहो ॿुधायो त बिलावल भुट्टो साहब जो जेको ताज़ो बयानु आयो आहे, जंहिंमें हुन चयो आहे त नवाज़ शरीफ़ साहब जेको जलसे में हिकु इदारे जो सरबराह जो नालो वठी हुन ख़िताबु कयो हो, इन ते खेनि एतिराज़ बि आहे ऐं हुन चयो त असां बिल्कुलु छिरकी वियासीं। नवाज़ शरीफ़ साहब अहिड़ी ॻाल्हि कई ऐं डिसऑन कयो आहे नवाज़ शरीफ़ जी हुन तकरीर खे। तव्हां छा था सम्झो त हाणे जेका अपोज़िशन जो जेको सिलसिलो हुयो ऐं जेको सरगर्मी हुई, उहा उन में का कमी ईंदी या जेको इतिहाद आहे उन में के ॾार पइजी सघनि था? तव्हां छा चवंदव? मां सभ खां पहिरियों सॼणनि मुंहिंजे दोस्तनि खे, भाउरनि खे मुंहिंजो सलाम नमस्कार। सभ खां पहिरियों मां तव्हांखे इहो ॿुधायां, तव्हां जेकॾहिं उन पूरो इंटरव्यू तव्हां ॿुधो हुजे त उन में उन इहा ॻाल्हि चई त हू 3 दफ़ा वज़ीर आज़म बि रही चुको आहे ऐं हीउ जेको आहे न सबूत वटि हूंदा तॾहिं उन इहा ॻाल्हि खे ऐं ज़िम्मेवारी खे ॿुधायो पियो वञे। ऐं तव्हां ॾिसो, सिलेक्टेड जो नालो त पहिरियों बिलावल भुट्टो ज़रदारी इस्तेमालु कयो, असेंबली जे फ्लोर ते इस्तेमालु कयो, जंहिं ते हुकूमत उन खे तारियूं बि वॼायूं हुयूं। इन्हनि बि पंहिंजे टाइम ते नारा वरिता हुया भई हीउ माण्हू जेको आहे, तव्हां ॿुधो हूंदो जेकॾहिं इस्लामाबाद में जेको हुनजो सेनेटर्स आहे उन खे चयो हुयो त हीउ माण्हू इंटरफेयर करे थो। इलेक्शन दौरान उन इहा ॻाल्हि कई
जंहिं खे जेका ॻाल्हि हूंदी ईअं हवा में तीर को बि न हलाईंदो आहे. जीअं असां 3 दफ़ा मोदी जो वज़ीर आज़म रही चुको आहे, वॾी पार्टी खे लीड करे थो, उन जेका ॻाल्हि कई आहे ज़ाहिर हुन वज़न आहे. ऐं इन जे करे बिलावल साहब इहा ॻाल्हि उन क्लियर कई हुई. हू जेको आहे इहो उनजो जेको चयो आहे त गैर ज़िम्मेदारी सां न चयो आहे, उन वटि कुझु न कुझु प्रूफ हूंदा. ऐं उन ॻाल्हि खे तव्हां जेकॾहिं पूरो इंटरव्यू ॿुधंदा तव्हांजी ॻाल्हि सिधी सम्झ में अची वञे. ऐं मां सम्झां थो त इन जो को बि पीटीएम में को बि फ़र्क़ु कोन पवंदो, छाकाणि पीटीएम जो बयान हिकिड़ो ई आहे, एस्टेब्लिशमेंट जी जेका इंटरफेरेंस आहे उहा ख़तमु थिए. जेको वोट आहे, जेको वोट जो तकदुस आहे, आइन ऐं कानून जी हुकुमरानी थी. ऐं इहो ई सभु चाहिनि था. पूरी पाकिस्तान जी अवाम बि इहा ई ॻाल्हि करे थी पई. ऐं अॼुकल्ह हर कोई इहा ॻाल्हि पियो करे त जेको आहे वोट जी इज़त हुजे ऐं जेको आहे जेको वोट आहे जंहिंजो हक़ आहे उहो हुकूमत करे. दर्शन साहब लाइन ते रहिजो, असां प्रोफेसर साहब ॾे वेंदासूं. प्रोफेसर साहब खां अमेरिकन इलेक्शन के हवाले से मालूम कंदासूं. प्रोफेसर साहब ये बताएं कि इस वक्त अमेरिकन इलेक्शन में बजाय रोशन इम्कान हो गए हैं कि डेमोक्रेटिक पार्टी जीत के आ रही. जो बाइडन जो कि बड़ी भारी अक्सरियत से है, अभी तक उनकी अक्सरियत वो कामयाब होने जा रहे हैं. तो आप क्या समझते हैं कि ये इस वक्त जो उनकी कामयाबी है, क्या वाकईतन ट्रंप साहब की पॉलिसीज की कोई गलती थी या रोटेशन में जिस तरह लाते हैं वो मामला है? इससे पहले तो उम्मीद की जा रही थी कि अमेरिकन इलेक्शन में बहुत दफ़ा ऐसे हुआ है कि जो नए लोग आए हैं, पहली दफ़ा इलेक्ट हुए हैं, उन्हें सेकंड टर्म्स भी मिली हैं. माजी में आप देखते हैं कि बहुत से अमरीकी सदूर हैं और ट्रंप एक न्यू लीडरशिप भी थे. उन्होंने एक होप भी जनरेट की, इकॉनमी भी बेहतर हुई. लेकिन उसके बाद उनके 2-3 डायलेमास हैं. एक तो ये है कि अमेरिका में आइन की हुक्मरानी है, इंस्टीट्यूशन स्ट्रॉन्ग है, और दूसरा जमहूरियत पे फर्म बिलीफ है. तो ये जो पॉपुलिस्ट रजीम आए हैं, ये आए जमहूरियत के नाम पे हैं, जमहूरी तरीके से हैं, आइनी तरीके से हैं, लेकिन इक़्तिदार में आने के बाद इन्होंने पोलराइजेशन यानी जो महाजराई है, कशीदगी है, उसका टेम्परेचर कम नहीं किया, जो कि एक फितरी अमल होता है इंतखाबी मुहिम के दौरान. तो इनकी जो मुआजराई है वो मीडिया के साथ रही, अपोजिशन जमातों के साथ रही, सिविल सोसाइटी के साथ रही. मसलन आपने देखा ब्लैक लाइव्स मैटर, अब भी इस लम्हे भी वो मुजाहरे जारी हैं वाइट हाउस के बारे. और फिर उन्होंने जिस तरह के बयानात दिए, फिर अदलिया से भी उनकी कोई मामलात मुआजराई की शक्ल इख्तियार कर गए. तो बजाय ये कि वो डिलीवर करते उन होप्स पे और उन इलेक्शन के स्लोगन्स पे जिनको उन्होंने नारा दिया था, उन्होंने अमेरिकन सोसाइटी को मज़ीद पोलराइज्ड किया. दूसरा जो एंगल है वो ये है कि उन्होंने एंटी गवर्नमेंट जो उनके अपोजिशन जमातें हैं उन्हें एंटी स्टेट कहना शुरू कर दिया. और तीसरा कोविड आया. तो शुरू में इनिशियली जो इकोनॉमिक सक्सेस थी ट्रंप की, कोविड के दरमियान कोरोना बहरान के दौरान उनकी कोई वाज़ेह हिकमत अमली नहीं थी और उनकी इस पॉलिसी पे बड़ी तनकीद हुई. और कैपिटलिस्ट मॉडल अमेरिका में हेल्थ का जो निज़ाम है उस पर रिपब्लिकन पार्टी ये कहती है कि स्टेट इंटरवेंशन की, पब्लिक स्पेंडिंग की ज़रूरत नहीं, जबकि डेमोक्रेट्स ये कहते हैं कि हेल्थ केयर और गरीब आदमी पे खर्च कहना है कि ट्रंप इंतजाम यानी हेल्थ के हवाले से खास तौर पे कोविड पे कुछ ऐसी गलतियां की जिसकी वजह से जिसकी मेन रीजन ये फेम है. चलो ठीक है, इस पे बात करते हैं. और जो ब्लैक कम्युनिटी है, ब्लैक राइट, अच्छा ये बजाय वो एक्सेप्ट करते हैं कि पुलिस वाले को कहते हैं उसका इंडिविजुअल एक्ट है सजा, उन्होंने वो पार्टी बन गए, स्टैंड लिया इसी वजह से. ठीक है डॉक्टर साहब इहो ॿुधाए जो त जेको हिन वक़्तु बिलावल साहब जो जेको बयान आहे, हुकूमती वज़ीर या जेके उन्हनि जा डिफेंडर आहिनि इहो तासुर ॾियनि पिया त जेको हुकूमती इत्तेहाद आहे हाणे घणो हली न सघंदो. छो त बिलावल साहब इहो जेको बयानु ॾिनो आहे काफ़ी ॾींहंनि खां बाद में बयानु ॾिनो आहे. जेकॾहिं इहो ई बिलावल साहब जो बयानु हुजे हा त शायदि उन्हनि ॾींहंनि में हू वज़ाहत करे हा. काफ़ी ॾींहंनि खां पोइ वज़ाहत आई त तव्हां छा था सम्झो त वाक़ई पीपल्स पार्टी को तव्हां सां सलाह मशवरे बग़ैर कंहिंसां उनजो राब्तो आहे या को अहिड़ो मामिलो आहे जंहिं सबबु इहा सूरत हाल पैदा थी आहे? मां त हिकिड़ी ॻाल्हि पीटीएम प्लेटफॉर्म ते सभु चवंदा आहिनि ऐं सभिनी जो हिकिड़ो ई आहे स्टेट जी जेका इंटरफीरेंस आहे उहा ख़तमु थिए. जैसे बिलावल साहब जी ॻाल्हि आहे, बिलावल साहब हिकु ध्यानु ॾिनो आहे, उन पंहिंजे सेंस में ॾिनो आहे, उन इहा ॻाल्हि कई आहे भई हीउ जेको उनखां कंहिं क्वेश्चन ईअं ई पुछियो हूंदो, मूं इंटरव्यू में छा तव्हां इहा ॻाल्हि कई, इन ते मूं ॻाल्हायो, इहा ॻाल्हि उन कई हूंदी त भई जेको आहे जेकॾहिं उहो 3 दफ़ा जो वज़ीर आज़म आहे ज़ाहिर हुन वटि सबूत हूंदा, बिना सबूत जे हू ॻाल्हि न कंदो. इहा ॻाल्हि उहो ठीकु थो करे.
कहिड़ो सबूत न करे हू चवंदो तॾहिं इन को हथी के सबूत आहे तॾहिं हिन सिलेक्टेड जो नालो इस्तेमालु कयो पिया बिलाल साहब तव्हांखे यादि हूंदो त असेंबली में जॾहिं जॾहिं मुस्तरी थी उनमें उनजो नालो इस्तेमालु कयो हुयो त असांजो चवण जो मक़सदु इहो आहे कि पाकिस्तान हीअं त अमेरिका में बि ॾिसो हुते बि हर कंहिंजो इहो आहे वोट सही तरीक़े ग़लति थियनि उन्हनि ट्रम्प उते एप्लीकेशन ॾिनी हुई मिशिगन में कुझु इलाइक़नि में हिते रिकाउंटिंग कयो जेको आहे न मूंखे लॻे थो त वोट जेको आहे सही न ॻणिया विया मुंहिंजो मक़सदु इहो ई आहे त भई वोट जी इज़त हुजे जिते बि हुजे ऐं हर को मुल्क में हाणे इहा ॻाल्हि पूरी दुनिया इन ॻाल्हि खे पई चए पहिरियों सिर्फ़ु नवाज़ शरीफ़ चवंदो हुयो भई वोट खे इज़त ॾियो हाणे अमेरिका जी हिन इलेक्शन में तव्हां जेकॾहिं ॿुधो हूंदो त हुन मिशिगन में जेका उनजी ख़ारिज थी वई उन खां पोइ फील्ड जो प्रोसेस में कुझु करे त हुन इनिशियल में उहा उते एप्लीकेशन विझी त वोट जी रिकाउंटिंग थिए त हर जॻह ते तव्हां ॾिसो जॾहिं जंहिं माण्हू जो कई सालनि या 5 सालनि में जॾहिं बि इलेक्शन थिए थी जॾहिं उहो उमेदवार उनजे ॻाल्हियुनि ते पूरो नथो थिए उते ॿाहिरि जेको आहे पंहिंजो गुस्सो जेको आहे वोट जी सूरत में कढंदासीं आम माण्हू हिकु माण्हू जो वोट केरु अमीर हुजे ग़रीब हुजे हिकिड़ो ई हूंदो आहे उहो कंहिं संविड़ी कोन थो करे वोट जी सूरत में पंहिंजो गुस्सो कढे थो हीअं अमेरिका में बि इहो थियो आहे जीअं हाणे साईं ॿुधायो पिए हुते कोविड में हुनजो कुझु बि कोन्हे या ॿियनि मामलात ते हुनजो गैर तरीक़े सां उहो थियनि या उनखे उनजो नतीजो मिलियो आहे ऐं हीअं तव्हां जे तव्हां थो करे जेकॾहिं हीअ पहिरियों ई खां पोइ मौतनि जी इज़त करे आहे शादी कोन थिए था त इन ॻाल्हि खे मां सम्झां थो तव्हां बिलाल साहब जी ॻाल्हि आहे उनखे पूरो इंटरव्यू ॿुधी करे पोइ गवर्नमेंट खे मोकिलाए थी वई आहे गवर्नमेंट खे कुझु बि खणी नथो जो हाणे पान में ई विढ़नि पिया भई असां विढ़ूं या न विढ़ूं तव्हां त पंहिंजो कुझु ॾेखारियो मुल्क में एतिरी महांगाई आहे हर शइ तव्हां ॾिसो खंडु ॾिसो अटो ॾिसो चांवर ॾिसो टमाटर ॾिसो बिजली ॾिसो केतिरी गैस ॾिसो हर पेट्रोल ॾिसो हर शइ में भाव भरी पिया हिकु आम माण्हू जेको अॻु में मज़दूर 1000 रुपयो कमाईंदो हुनखे 500 ते बि कमु कोन थो मिले पियो ऐं तव्हां मूंखे जेकॾहिं सही तरीक़े सां को माण्हू कमाए त 30,000 35,000 महीनो कमाईंदो कंहिं बि ग़रीब माण्हू 30-35,000 तव्हां मूंखे बजट ठाहे ॾेखारियो कंहिं माण्हू खे जंहिंखे 2 ॿार हुजनि या 3 ॿार जो स्कूल बि पढ़ाए घर रेट ते बि ॾिए बिजली यूटिलिटी जा बिल्स बि भरे ऐं जेको आहे ॿियो कारोबार बि पंहिंजो हलाए थी नथो सघे न हीअ केतिरी महांगाई आहे जंहिं तरीक़े सां पाकिस्तान जी माशी हालत थी वई आहे त उन ते हू कंट्रोल करे कोन था सघनि पिया उन्हनि खां सम्झो सभु शइ विकिरी वई आहे हुनखे सिर्फ़ु नवाज़ शरीफ़ यादि आहे मीटिंग थिए कैबिनेट जी तॾहिं बि नवाज़ शरीफ़ यादि आहे हुनखे जेकॾहिं ॿाहिरि किथे जलसे में वञनि था तॾहिं नवाज़ शरीफ़ यादि आहे पाण में मिलनि था तॾहिं नवाज़ शरीफ़ यादि आहे नवाज़ शरीफ़ बाबा मां बि इहो चवंदुसि मां नवाज़ शरीफ़ माण्हू जी दिलि मां निकितो ई कोन्हे माण्हू जी दिलि मां न निकितो आहे ऐं हुकूमत जी दिलि मां बि न निकितो आहे नवाज़ शरीफ़ एतिरा कम कया आहिनि तॾहिं हू यादि कनि पिया इहे केरु कंहिंखे यादि कंदो आहे डॉक्टर साहब लाइन ते रहिजो डॉक्टर साहब इन वक़्तु वठूं था ब्रेक नाज़रीन मुख़्तसिर ब्रेक खां बाद हाज़िर थींदा नाज़रीन वेलकम बैक प्रोफेसर साहब ये बताएं कि अभी जो डेमोक्रेट की कामयाबी है आप क्या समझते हैं कि ट्रम्प इंतज़ामिया की खालिसतन इंतज़ामिया गलतियां हैं या उनकी जो पॉलिसीज़ हैं ख़ास तौर पर मिडल ईस्ट में जो पॉलिसीज़ थी या इवन अमेरिकन के जो मुसलमान थे तो वो डेमोक्रेट के साथ आ गए कि ट्रम्प साहब की जो पॉलिसियां थी वो एंटी मुस्लिम हैं तो क्या समझते हैं कि उनकी पॉलिसीज़ वाज़ेह कोई गलतियां थी जिस वजह से उनका जो वोट है वो उनके खिलाफ गए एक तो जैसे मैंने पहले कहा कि सोसाइटी इलेक्शन मुहिम के दरमियान पोलराइज्ड होती है और इक़्तिदार में आने के बाद लीडर को कंसेंसस की तरफ जाना होता है और वो डिलीवरी उसको बेहतर करनी होती है तो ये दोनों चीज़ों में नाकाम रहे लेकिन अमेरिका का जो ज़्यादा वोटर है वो तो अमेरिकन है उनको इससे गर्ज नहीं है कि वहाँ मिडल ईस्ट में वो क्या कर रहे हैं अफ़गानिस्तान में क्या कर रहे हैं तो ये ज़रूर है कि उन्होंने एक तालिबान डील की कामयाबी से और ये उनकी एक सक्सेस है दूसरा उन्होंने जो चाइना के साथ ट्रेड का जो है एक अमेरिकन नुक्ते निगाह से कि चाइना जो है वो ज़्यादा चीज़ें अमेरिका से को एक्सपोर्ट कर रहा है बल्कि अमेरिकन प्रोडक्ट नहीं ले रहा तो वो उसके ऊपर उन्होंने स्टैंड लिया और तीसरी चीज़ ये है कि उन्होंने जो मिडल ईस्ट में
تو امریکہ کے اندر جو جوئش لابی ہے اس کو بھی انہوں نے خوش کیا، اور جو نیو کونز ہیں جوئش لابی ہے کہ جو اوباما ایڈمنسٹریشن ایران کے ساتھ ڈیل کر گئی تھی اس کو بھی کینسل کیا. تو اس کے بعد جو با اثر وہاں پہ ہندو لابی ہے، تو انہوں نے جو ایک کھل کے، جب بھی اس سے پہلے آپ نے دیکھا ہوگا کہ امریکی صدور آئے تو انہوں نے ہمیشہ بیلنس کیا ہے، اور چاہے امریکہ کا انڈیا کی طرف ٹلٹ ہوا بھی ہے تو پاکستان کو انہوں نے سیٹسفائی ضرور کی ہے دیرینہ تعلقات کی وجہ سے اور ماضی کی تاریخ کو مد نظر. لیکن یہ ایکویشن بھی ٹرمپ نے تبدیل کر دی. لیکن ان سب چیزوں کے باوجود وہاں کی بااثر ہندو لابی ہو، یہودی لابی، جو امریکن ووٹر ہے اس نے ٹرمپ کو ریجیکٹ کیا. یہ بات ہمیں دیکھنی چاہیے. اور دنیا کے ہر ملک میں فورن پالیسی ایشوز پر ایک حد تک ہی انٹرسٹ ہوتا ہے. پاکستانی ووٹر کا بھی یہی ہے. ان کو اکانومی، آل پالیٹکس از لوکل. تو سیاست جو مقامی سطح پہ ہے، معیشت، معاشرت اور اس کے ایشوز، اس کی بنیاد پہ ووٹر ووٹ دیتا ہے، اور وہ اس میں وہ ناکام دکھائی دی ہیں. ٹھیک ہے ڈاکٹر صاحب، یہ بتائیو تو ایاز صادق صاحب جو اسمبلی فلور تے بیان ہو ان کی تمام گھنی سخت تنقید ساموں آئی ہے. نواز لیگ جی جکا پالیسی ہے یا سیاست ہے وہ ایکڑی سوالیہ نشان تھی وئی ہے، چھو تو حکومت ان کے تمام گھنو پروپیگنڈا کئی تا نواز لیگ جی جکا ان وقت پالیسی ہے وہ انتہائی اینٹی اسٹیٹ پالیسی تھیندی پئی ونے. تاں چھا تھا سمجھو تو یہ حکومت جو چون چاہے پئی وہ درست ہے، یا ایاز صادق صاحب کے معافی وٹھن کھپے یا کو اñا بھی کو ٹريون رستو ہو؟ میں سمجھا تو ایاز صادق صاحب کمیٹی جو حصو ہو ان گورنمنٹ کی گال کے ان شاید اس پولیسی جو نالو وٹھی کرے ان گال کے ان گورنمنٹ کی گال کے ان کہتے کو الزام کون لگاयो ان کی گال کہی کہ بھائی جکا وہ پریشان ہو. چھا پو حکومت ادارن کے اوٹ میں لکھن چاہے تھی جے تاں جو یہ چونا؟ بالکل یہ ہے، حکومت یہ چاہے تھی پئی تو کہیں طریقے سے ان جو عدالت سے ٹکراؤ کرائجے ऐं असां حکومت کے तोड़ لئی سگھूं. जेका ॻाल्हि हुन जी नाकाम हुई आहे، जेका ॻाल्हि हर को सम्झे थो पियो त हू हर तरीक़े सां ॻाल्हि ॿुधो. ही जमहूरी मुल्क आहे. जमहूरी मुल्क में जमहूरियत हूंदी आहे. सियासतदान पंहिंजो कमु कंदा आहिनि. ही हर ॻाल्हि में जेको अदालत जे पोयां लिखण जी कोशिशि कनि था पिया, हर ॻाल्हि में हुनखे इन्वॉल्व पाण कनि था पिया, पाण हुनखे बदनाम करण जी कोशिशि कनि था पिया. सिर्फ़ु इने करे हिनजी पंहिंजी नालाइकी ऐं नाअहली आहे, डिलीवरेंस न करे सघिया आहिनि. मुल्क में महांगाई तमामु घणी वधी वई आहे, शयूं हुनजे कंट्रोल सां ॿाहिरि आहिनि. छाकाणि त इन्हनि में उहा शइ आहे ई कोन. तव्हां अॻु में ॾिसो, हिकु सिंपल मिसाल तव्हांखे हाणे तव्हां में ॾियां थो पियो मां. फिरदौस आशिक़ अवां खे उन्हनि हितां फारिग कयो त इन्हीअ करे त उते करप्शन जा इल्ज़ाम. हींअर उनखे ॿीहर वठी अची करे पंजाब जो जेको आहे उनखे मिनिस्टर ठाहियो आहे. इनजी नाअहली नाइलाइकी जी इहा हद आहे. इहो तव्हां पाण ॾिसो पिया त इनखे जीअं PM ऑफिस मां निकिती इनखे चयो तूं जेका आहे मिनिस्ट्री ख़तमु आहे, ऐं उहो बल्कि उते इल्ज़ाम लॻाए करे ख़तमु कयो. ही पाण हर कंहिंखे मौक़ो ॾियनि था पिया. मेडिसिन वारे खे जेको मिनिस्टर हुयो कियानी साहिबु हुयो, हिकिड़ी मेडिसिन वधियूं अर्बन जो घपलो हुयो हुनमें, उनखे हटाए करे उते कोई इंक्वायरी कोन्हे. उनखां पोइ ज़फ़र मिर्ज़ा आयो, उहो पंहिंजो कमु करे वियो, तॾहिं बि कुझु कोन थियो. अहिड़े तरीक़े सां ॿिया बि हिन जा मिनिस्टर जेके आहिनि, जेके इन्वॉल्व आहिनि हिननि में, उनखे कुझु कोन पियो थिए. छाकाणि त पाण ख़ुदि करप्ट आहिनि. इन ख़बर आहे असांजा ॾींहं जेके आहिनि थोरा आहिनि, ऐं उन में असां जेको कुझु करे सघंदा आहियूं पाण बि करे वठूं, ऐं गवर्नमेंट अपोज़िशन वारनि खे जेको आहे उनखे बि अदालत सां विढ़ाए छॾूं, ताकी जेको आहे हिन जे लाइ मुश्किलातूं पैदा थियूं. डॉक्टर साहब, प्रोफेसर साहब बेलूं था. प्रोफेसर साहब ये बताएं कि इस वक्त ये जो सूरत हाल है, डेमोक्रेट्स बाज़ाहिर आ रहे हैं अमेरिकन के इक़्तिदार में, तो क्या इससे पाकिस्तान को फ़ायदा होगा? और ख़ास तौर पे जो इस वक्त पाकिस्तान दोराहे पे है कि एक तरफ चाइना है दूसरी तरफ अमेरिका है, तो चाइना ब्लॉक बनने की बातें भी हो रही, ज़ाहिर है सीपे का मामला है, चाइना से भी कुर्बत है, तो इस सूरत हाल में पाकिस्तान को क्या फ़ायदा होगा डेमोक्रेटिक आने के बाद? ایک تو یہ ہے کہ دیکھیں اس پہ میں نے لکھا بھی تھا کہ جو پاپولسٹ رجیم ہے ان کا اب ریورس ہے. ان کی جو لائف ہے شیلف لائف کم ہوتی ہے. تو جس طرح بلیک لائیوز میٹر نے کمپین نے ٹرمپ کو کمزور کیا. انڈیا میں جو الیکشن ہوں گے وہاں جو شاہین باغ موومنٹ، انڈین سٹیزن بل اور جو کشمیر میں آرٹیکل 370 ختم کیا گیا، تو یہ جو ایکسٹریمسٹ اور فاشسٹ پالیسیز ہیں ان کا آپ کو رزلٹ آئے گا.
پاکستان میں بھی عمران خان صاحب مشکل نظر آ رہے ہیں. تو ٹرمپ کے بعد یہ سارے جو دنیا میں 3-4 بڑے پاپولسٹ رجیم ہیں ان کا زوال ہے, وہ میں دیکھ رہا ہوں. دوسرا جو آپ یہ کہہ رہے ہیں, دیکھیں ورلڈ ویو ہے جو اس کی ان کا اب یہ جو سپیچز ہوتی ہیں اور اناگریشن سپیچز اور ہاؤس کے اندر سپیچز اور ریڈیو انٹرسٹ, اس میں وہ فارن پالیسی پہ اکانومی پہ اپنا ویو دیں گے. تو ڈیموکریٹس میں بھی ہم نے دیکھا ہے کہ کوئی خاص زیادہ فرق تو نہیں, لیکن ایک ورلڈ ویو کا فرق ضرور ہے, اور وہ 2-3 فرق ہیں. دیکھیں مڈل ایسٹ میں وہ یہ کہہ رہے تھے ڈیموکریٹس, اینٹی عراق وار کمپین کو انہوں نے وہاں چلائی بش کے وقت. دوسرا انہوں نے یہ کیا کہ ایران کے ساتھ ڈیل کی جو یو ایس نیوکلیئر ڈیل تھی, اور آتے سار یہ تاریخ میں امریکی پہلا ہوا ہے کہ ایک سوورن ملک دوسرے ملک سے ریاست سے ڈیل کرتا ہے. امریکی صدر نے وہ کینسل کر دی. اب کمپین میں انہوں نے کہا ہے کہ ہم ان چیزوں کو ری ایڈریس کریں گے. اور جو ایون ہینڈڈ ہم دیکھتے رہے ہیں کہ ڈیموکریٹس کلنٹن ہوں اوباما ہوں, انہوں نے امریکن پالیسی میں کوئی فنڈامنٹل چینج نہیں لائے, لیکن انہوں نے یونیلیٹرلی یک طرفہ اسرائیل کی فیور نہیں کی, نہ یمن کرایا. ہم نے 1993 میں کلنٹن کی وہ ڈیل دیکھی اوسلو کی. تو اب یہ جو یروشلم کو یک طرفہ طور پہ جو 100 سال قبل معاہدے کے تحت ایک بین الاقوامی شہر تھا, اس کو اسرائیل کا دارالخلافہ بنانے کا کہہ دیا. اسرائیل کو تسلیم کرانے والی جو پالیسی ہے عرب ملکوں سے, وہ تو امریکہ کی پالیسی. تو یہ ان چیزوں میں آپ ڈیموکریٹس کا فرق دیکھیں گے. دوسرا پاکستان کے کیس میں ہمیشہ سے ڈیموکریٹس کا میڈیا کی آزادی پہ جمہوریت پہ ایک واضح یقین ہوتا ہے. تو اب اگر یہاں پہ اور پوری دنیا میں جو جمہوری تحریکیں ہیں سیاسی پارٹیوں نے وہ سپورٹ کرتے ہیں, پاکستان میں اگر کوئی انسانی حقوق کی خلاف ورزی ہوگی, انڈیا میں ہوگی, میڈیا پہ قدغن ہوگی اور جمہوریت خطرے میں ہوں گی, تو پھر آپ دیکھیے گا کہ یو ایس اسٹیٹ ڈپارٹمنٹ کیسے ریئیکٹ کرتا ہے. اور جو بائیڈن صاحب کے یہاں کی سیاسی جماعتوں سے, پیپلز پارٹی سے, نون لیگ سے, ان کو ایک ہسٹری بھی پتہ ہے اور ایک مراسم بھی ہیں. تو تھوڑی بہت یہ کہ اور جو نیچرل الائنس تھا ٹرمپ کا اور مودی کا, آپ نے دیکھا ہوگا کہ بارہا دوران کمپین بھی علیحدہ بھی جب یو این کا جنرل اسمبلی کا سیشن تھا تو انڈین کمیونٹی کے ایک جلسے میں گئے ہیں وہ, جو کبھی ایسے نہیں ہوا کہ جنرل اسمبلی کے موقع پہ وہاں مودی نے خطاب کرنا تھا انڈین کمیونٹی سے, ٹرمپ نے بھی کیا. تو یہ جو نیو کارنز ہیں امریکہ کے اور نیو کارنز ہیں جو مسلمانوں کے عرب دنیا میں اور نیو کارنز ہیں جو انڈیا کے, ان سب کو یہ سیٹ بیک پڑا ہے. اب پاکستان پہ ڈیپینڈ کرتا ہے پاکستان اپنا امیج جو ہے بیرونی دنیا میں وہ کیسے سیل کرتا ہے. ہمارے اب تک تو جو دشمن ہمارا امیج بناتے رہے ہیں ہم اسے ری انفورس کرتے رہے ہیں. یہ وقت ہے کہ ہم پاکستان کو ایک ماڈریٹ ریاست, ایک جمہوریت پسند ریاست, روشن خیال ریاست, وہ ریاست جو قائد اعظم اور اقبال کے خوابوں کی تعبیر ہے وہ بنائیں. تو ویسٹ ہم اس وقت پاکستان اپنا امیج انڈیا کے مقابلے میں بہتر کر سکتا ہے, لیکن اس کے لیے ہمیں میڈیا کو آزادی دینی ہوگی, انسانی حقوق کی قدر کرنی ہوگی اور جمہوریت کو مضبوط کرنا ہوگا. ٹھیک ہے پروفیسر صاحب. ڈاکٹر صاحب یہ بتاؤ تو ہن وقت جو اپوزیشن جو اتحاد ہے جيڪڏهن ٻيون پارٹيون بھی آهستي آهستي ہلی کرے انہن جي بیانی میں تھوڑو اختلاف اچے تو یا وری جيڪي پاليسي آهي وہ هڪ نٿي رهي, مولانا فضل الرحمان آهي یا ॿيون جيڪي پارٽيون آهن, کو معاملو ٿئي تو ڇا تا سمجھو ته مسلم لیگ نواز پنهنجي بیانيءَ تي برقرار رهندي ۽ آخر تائين حڪومت جي خلاف جيڪا ایجيٽيشن شروع ٿي آهي اها شيء جاري رهندي, یا وری پوءِ جڏهن ننڍيون ننڍيون پارٽيون یا پیپلز پارٽي منهن موڙي ٿي ته صورتحال کا ٻي ٿيندي. میں سمجھا تو پي ڈي ايم ٺهڻ کان اڳ ۾ ئي نون ليگ جو بيانيو اهو ئي ساڳي بيانيو مياں محمد نواز شريف جو اڳ ۾ بि هو. ان بيانيے تي سڀ پارٽيون گڏ ٿيون آهن. جيڪڏهن آهي هر ڪنهن پارٽي جو پنهंجو منشور आहे, पंहिंजूं जेका रायमा हूंदी आहे उन ते कंट्रोल नथो करे सघे, न को ज़ोर करे सघे थो. पर इहो जेको ॻाल्हि आहे इन ते सभई मुख़्तलिफ़ आहे, तॾहिं ही जेका सभु सेफ्टी आहे ऐं उन जी केरु इन रे पहिरियों फ़िलहाल सुठो ज़रदारी कई आहे पहिरीं मीटिंग थी हुई जेके जलसा जन पोस्ट ज़रदारी जो मीटिंग उन्हनि चेक कई. ज़ाहिर आहे उन ख़बर आहे त उनजो बयान इहो ई आहे ऐं उन बयान ते सभु मुख़्तलिफ़ थिया. जेकॾहिं को बि पार्टी हर कंहिंजी सभु पार्टी आहे पंहिंजा ख़्यालात आहिनि, व्यूज़ आहिनि ऐं पंहिंजा हुनजा माण्हुनि जी साइकी आहिनि पंहिंजी. जेकॾहिं को माण्हू
کا بھی پارٹی امتحان سے رکھتی ہے تو مسلم لیگ نون امتحان سے آئے ان امتحان سے رہندی ان امتحان کے وقت جڑے اختیار ڈاکٹر صاحب مسلم لیگ نواز جی قیادت سندھ جا دورہ کیا احسن اقبال صاحب ॿियनि ॿुधण में इहो आहे त मरियम नवाज़ साहिबा जो प्लान आहे सिंध जा दौरा करण जो तव्हांजो तालुक़ु मुस्लिम लीग नवाज़ सिंध सां आहे तव्हां खां मालूम कंदासूं इन हवाले सां तफ़सील हिते वठूं था मुख़्तसिर ब्रेक बाद हाज़िर थींदासीं नाज़रीन वेलकम बैक डॉक्टर साहब इहो ॿुधायो त जेको मुस्लिम लीग नवाज़ क़यादत जो सिंध जे दौरे जो प्लान आहे तव्हां छा चवंदो त हिन वक़्तु जेको आम तासुर आहे त पाकिस्तान पीपल्स पार्टी जे मज़बूत हुअण सबबि ॿियूं जेके वफ़ाक़ी पार्टियूं आहिनि उहे सिंध में अची कमु करण खां लवाईंदी रहियूं आहिनि तव्हां छा था सम्झो त मरियम जेकी हिकिड़ी नई क़यादत आहे मुस्लिम लीग नवाज़ में उहा छा सिंध जो दौरो करे पई ऐं उनजो छा प्लान आहे जी जी बिल्कुल बिल्कुल पूरे पाकिस्तान जा दौरा थींदा ऐं सभी जो दौरो प्लान आहे फ़िलहाल जो इलेक्शन आहे ऐं हिते बिज़ी आहे न हितां थी करे उनखां पोइ हिकु पूरो शेड्यूल ठहंदो उनखां पोइ हर जॻह ते बिल्कुलु दौरो बि कबो ऐं हुते जेको आहे तंज़ीम साज़ी बि सुठे तरीक़े सां थींदी ऐं सभु कम जेको आहे हुते थींदा ऐं मरियम नवाज़ साहिबा सिंध जो बाक़ाइदे पूरो शेड्यूल ठाहे करे दौरो कंदी ऐं उन में न सिर्फ़ु सिंध जो दौरो कंदी पर बलोचिस्तान जो बि कंदी ऐं उन सां गॾु गॾु KPK जो बि कंदी पंजाब जो आहे ई आहे त उन में तव्हां ॾिठो हूंदो हाणे GB में बि जंहिं तरीक़े सां बल्तिस्तान में स्कर्दू में ऐं हुते मीडिया जे करे ॾेखारियो हूंदो त एतिरा वॾा जलसा आहिनि जे तव्हांजी सोच खां बि कमु उते कॾहिं एतिरा माण्हू गॾिजी कोन थिया कॾहिं छाकाणि माण्हू परे परे पहाड़नि में रहंदा आहिनि दूर दराज़ कन्वेंशन जो मसइलो हूंदो आहे ऐं उते बि मरियम नवाज़ पाकिस्तान मुस्लिम लीग नून जी उते जेको आहे उहो करे पई क़यादत ऐं उते ॿी जेको हेॾो रिस्पॉन्स आहे तव्हां जेके मीडिया ॾिठो हूंदो तव्हांजे पाण खे बि नज़र ईंदो ऐं पूरे मुल्क जा दौरा कंदी ऐं सिंध जो पहिरें फुर्सत में दौरो थी अच्छा तव्हां गिलगित बल्तिस्तान जी ॻाल्हि कई त तव्हां छा था सम्झो बिलावल भुट्टो ज़रदारी साहिबु काफ़ी अरसे खां हुते मौजूदु आहे ऐं मरियम नवाज़ साहिबा बाद में वई आहे ऐं नज़र ईअं पियो अचे त बिलावल साहिब जा जेके बि जलसा आया उहे शानदार आहिनि जॾहिं त मरियम साहिबा जे जलसनि में बि काफ़ी माण्हू नज़र अचनि पिया तव्हां छा था सम्झो त मुस्लिम लीग नवाज़ जी चूंड में जेका नतीजा ईंदा उन में छा पोज़ीशन हूंदी यकीनन तव्हांजी ख़्वाहिश हूंदी त नून लीग खटे ईंदी पर तव्हां छा था सम्झो त रिस्पॉन्स कहिड़ी लेवल ते आहे मां सम्झां थो जेकॾहिं हुते का बि सिटिंग न थी ऐं माण्हुनि खे आज़ादी जो राय जो जेको पूरो मौक़ो ॾिनो वियो त गिलगित बल्तिस्तान में पाकिस्तान मुस्लिम लीग नून तमामु सुठी पोज़ीशन में ईंदी ऐं सभिनि खां वधीक सीटूं खणंदी मां इहो नथो चवां स्वीप कंदी पर सभिनी खां वधीक सीटूं जेका था खणंदी छाकाणि पूरे 70 साल तारीख़ में जीपी जेतिरो कमु मियां मोहम्मद नवाज़ शरीफ़ करायो आहे एतिरो कॾहिं बि न थियो आहे यही मां नथो चवां तव्हां कंहिं बि जीपी माण्हू खां पुछंदो ही रोड रस्ता यूनिवर्सिटियूं ऐं उते एतिरो इंफ्रास्ट्रक्चर छा आहे मियां मोहम्मद नवाज़ शरीफ़ जे माण्हुनि जे कम खे यादि कनि था ऐं कम जे करे माण्हू जो वोट थींदा पाकिस्तान मुस्लिम लीग नून खे ऐं सभ खां वधीक जेको आहे छाकाणि मां हुते आहियां मां हुते ॾिसां पियो माण्हुनि जेको जोश ऐं जज़्बो आहे त उन में मूंखे लॻे थो त पाकिस्तान मुस्लिम लीग नून जेको आहे सभ खां वधीक अक्सरियती पार्टी थी करे उते वरी ठीक है प्रोफेसर साहब भी रहूँ प्रोफेसर साहब ये बताएं कि इस वक्त अमेरिकन जब ट्रम्प साहब को वो रिजेक्ट कर चुके हैं तो बाकी जो ट्रम्प साहब की बज़ाहिर ये आती कि जो उनकी पॉलिसी थी ज़ाहिर है वो जीत तो आए कि उन्होंने कहा कि जो उन्होंने अहमियत दी कि लोकल्स को हम अहमियत देंगे माइग्रेंट्स को इतनी नहीं देंगे तो उन्होंने अमेरिकन अवाम ने उनको वेलकम किया लेकिन उनकी उम्मीदों पे शायद वो पूरा न उतर सके अब डेमोक्रेट्स वो कह रहे हैं कि हम मुसलमानों को भी अहमियत देंगे ज़ाहिर है जो ट्रम्प साहब नहीं कर पा रहे थे वो जो बाइडन ने उनको आसरा दिया है तो क्या अमेरिकन एक स्टेट एज ए सुपर पावर ज़्यादा मजबूत होगी या ख़ुद मुसलमानों के जो ताल्लुकात हैं अमेरिका से वो ज़्यादा मजबूत होंगे बिल्कुल मजबूत होगी क्योंकि अमेरिका आप देखेंगे मल्टी कल्चरल सोसाइटी है वो कोई यूरोप के मुल्कों की तरह नेशन स्टेट नहीं और उनकी जो सक्सेस थी वो यही थी कि लैंड ऑफ इक्वल अपॉर्चुनिटी लैंड ऑफ इमिग्रेंट वहाँ एक
کینین امیگرینٹ کا بیٹا امریکہ کا صدر بن گیا, دنیا کا طاقتور تو ترین حکمران بن گیا. تو جو ڈیموکریٹس ہیں وہ ایون جو مائنارٹیز ہیں, جو ٹرانسجینڈر ہیں, جو بلیکس ہیں اور مسلمز ہیں, ان کے رائٹس کی بھی وہ بات کرتی ہے, اور بہت سارے ان کے ٹکٹ پہ کامیاب بھی ہوئے. اور ان سٹیٹس میں مثلاً میشیگن کی مثال دوں, وہاں پہ پچھلی دفعہ ریپبلکن جیتے تھے, تو میشیگن سے جو عربز ہیں اور مسلم ہیں وہ کافی تعداد میں وہاں سینٹ میں اور کانگریس میں گئے. تو اس کا ایک امپیکٹ تو ہوتا ہے. باقی یہ ہے کہ قوموں کے تعلقات وہ کسی پرنسپل پہ, اصول پہ نہیں کھڑے ہوتے, کیونکہ مسلمان کمزور ہیں. دنیا کی معیشت میں, ٹیکنالوجی میں, سائنس میں ان کا کوئی امپیکٹ نہیں ہے. تو پھر ایسے ملک کو کون لفٹ کراتا ہے؟ ہم بھی اگر مسلمان ملک ہیں لیکن ہم چائنا کے ساتھ اتنا بڑا پروجیکٹ کر رہے ہیں, تو مسلمان جو ہے وہ بے اثر ہیں اور غیر مؤثر ہوئے ہیں, اور دوسرا کمزور بھی ہیں, ان کا امپیکٹ نہیں. گلوبل اکانومی میں امپیکٹ نہیں ہے. ریسورسز ہیں, وہ بھی ریسورسز ان قوموں نے ان کو ڈومینیٹ کیا ہوا ہے. تو یہ ٹرینڈ تو اسی طرح رہے گا. تھوڑا بہت پالیسی کا ہم فرق دیکھیں گے. ٹھیک ہے. ڈاکٹر صاحب یہ بتائیو تو ہاں ہن وقت اپوزیشن مضبوط ہے, جلسہ بھی کرے پئی, گورنمنٹ کے ٹف ٹائم ڈیئن کے لیے ڈٹرمنڈ بھی ہے, پر جڏहिं جی جی بی میں الیکشن آئے, لوکل گورنمنٹ ईंदी, ज़ाहिर आहे पंहिंजा उम्मीदवार, पंहिंजियूं पॉलिसियूं, त कुझु इख़्तिलाफ़ विथियूं पैदा थींदियूं. छो त इहो बि ट्रेंड आहे त हिकु पार्टी खे अॻुवान छॾे ॿी पार्टी में शामिलु थियनि था जेके एक्टिव इलेक्टेबल्स आहिनि. त पोइ छा था सम्झो त अपोज़िशन में जॾहिं इहो सिलसिलो शुरू थी वियो त अपोज़िशन उहा इंटेक्ट रही सघंदी आख़िर ताईं? یہ میں نے سوال آپ کا سمجھ لیا ہے, اس کا میں جواب دوں. پہلی تو یہ کہ دیکھیں جو پی ڈی ایم ہے وہ کوئی انتخابی اتحاد نہیں کہ یہ مل کے الیکشن لڑیں گے, اور پولیٹیکل پارٹیز کے لیے بڑا یہ مشکل ہوتا ہے. اور محترمہ بے نظیر بھٹو شہید بھی کہا کرتی تھی کہ جب ہم سیٹ ٹو سیٹ ایڈجسٹمنٹ کرتے ہیں دوسری تو اس سے آپ کا اپنا پارٹی ووٹ بینک ختم ہو جاتا. تو پنجاب میں ون آف دا ریزنز کہ پیپلز پارٹی کمزور ہوئی. دوسرا یہ جو ہوا کہ آپ دیکھیں کہ وہاں جی بی میں نون لیگ کی حکومت رہی ہے. اب ان کی اپنا ووٹ بینک ہے, ان کی وہ کینڈیڈیٹ ہیں بہت سارے دوسری پارٹی, پر وہ ووٹ بینک کو انٹیکٹ رکھنا چاہتے ہیں. پیپلز پارٹی کی بھی وہاں حکومت رہی ہے, اور تحریک انصاف اس اصول نظر کی بنیاد پہ چل رہی ہے کہ جس کی حکومت ہوتی ہے اس کا بڑا رول ہوتا ہے. امپیکٹ کشمیر کے الیکشن میں جی بی میں تو انہوں نے الیکٹیبل چھوڑے اور وہ کوشش کر رہے ہیں کہ ہماری حکومت بنے. تو یہ تو ایک ٹرینڈ ہے. اسی سے آپ یہ دیکھیں کہ جو پاکستان میں 2 سال بعد انتخابات ہوں گے, 2.5-3 سال بعد, اس میں بھی یہ نہیں ہونے لگا کہ مولانا فضل الرحمان اپنا کینڈیڈیٹ نہ کھڑا کریں, پیپلز پارٹی نہ کرے. تو یہ انتخابی ایک اتحاد نہیں ہے, یہ حکومت کے خلاف پیپلز ڈیموکریٹک موومنٹ ہے, اور اس کے اندر مختلف پارٹی ہیں, مختلف ان کے نظریات ہیں. نہیں پروفیسر صاحب, یہ بھی تو ہوتا ہے کہ ظاہر ہے جو اسٹرینتھ ہوتی ہے پارٹیوں کے وہ الیکٹیبل سے ہوتی ہے. جب الیکٹیبل ادھر ہو جاتے ہیں, باقی پارٹی میں جاتے ہیں, تو وہ پھر وہ کہہ رہے ہوتے ہیں ہم ساتھ بیٹھے ہیں, لیکن دیکھیں یہ گدا کھوڑ رہے ہیں اور یہ ساری چیزیں سازشیں ہو رہی ہیں, اس طرح کی ہو رہی ہیں. تو یہ پاکستان جیسے ملک میں ایسے کاؤنٹ کی جاتی ہیں لوکلی سطح پہ یا اس طرح کے, آپ کیا سمجھتے کہ وہ فرق نہیں پڑے گا؟ فرق بھی نہیں پڑے گا. دوسرا یہ ہے کہ اس وقت دیکھیں کہ مریم جو گھر بیٹھی تھی خاموش, وہ اگر میں آپ کے ناظرین کو پیچھے لے کے جاؤں تو وہ نیب آئیں اور وہ گاڑی سے نکلیں اور انہوں نے وہاں خطاب کیا. اس دن سے نون لیگ کی پالیٹکس انہوں نے سنبھال لی ہے. شہباز شریف پیچھے چلے گئے ہیں, نواز شریف کا بیانیہ مریم لے کے چل رہی ہیں, اور سیاست میں وہ لانچ ہو گئی. نواز شریف صاحب کی سیاست ختم ہو گئی اور نائل ہو گئے, ان کا ووٹ بینک ہے, لیکن نیکسٹ جنریشن لیڈر انہوں نے مریم کو لانچ کر دیے. اب جیسے کہ آپ بتا رہے تھے کہ وہ سندھ میں پارٹی وہاں ایکٹیو ہوئی ہے, جا رہے ہیں, تو مریم اس الائنس کو ایسے بھی استعمال کر رہی ہے کہ الیکشن سے قبل تنظیم سازی کی جائے. تو وہ جی بی میں گئی ہیں اور وہاں انہوں نے وہاں کا لباس پہنا. بلوچستان میں گئیں, وہ انہوں نے جو بلوچستان کے حقوق کی تنظیمیں, انسانی حقوق, وہاں سے ریلیٹ کیا. لاہور میں بلوچ اسٹوڈنٹ آئے تو وہ اپنے آپ کو قومی سطح کا رہنما بلڈ کرنے کے لیے بڑی ایفرٹ کر رہی ہیں.
तो इस चीज़ को मैं यूँ भी देखता हूँ, और पार्टी को भी मुतहर्रिक कर रही हैं, तंजीम साजी को भी दे रही हैं। पीपल्स पार्टी का भी ये अलमिया कि वो इस तासर को शिकस्त देना चाहते हैं कि वो सिंध तक महदूद हो गए। अगर GB में उनकी सीटें आ जाती हैं, हुकूमत बनते हैं, तो पाकिस्तानी वोटर पे वो बड़ा तासर दे सकते हैं कि पीपल्स पार्टी एक फेडरल जमात है और नेक्स्ट नेशनल गवर्नमेंट वो बनाएगी। इस तासर को, इसके बाद कश्मीर का इलेक्शन है और कश्मीर में भी पीपल्स पार्टी की एक वहाँ हुकूमत भी रही, कैंडिडेट्स भी हैं, तो अभी से इस तरफ ये लोग चल पड़े। ठीक है प्रोफेसर ताहिर मलिक साहब, बहुत शुक्रिया आपने टाइम दिया। डॉक्टर दर्शन साहब, वॾी महिरबानी तव्हां असांखे टेलीफोन ते जॉइन कयो। नाज़रीन, ही शो तव्हां ॿुधो ईंदड़ राजधानी टाइम में कंहिं नए मौज़ूअ सां गॾु हाज़िर थींदासूं। पंहिंजे मेज़बान गौहर गांगरो खे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।